ज़िम्मेदारी असां कयूं, माउ पीउ उन सां सुठे रवैये सां उन्हनि जो चयो कयूं, वालिदैन जो असां हुकुम मञूं, असां उस्तादनि जो असां एहतराम कयूं, असां उन्हनि जो अदब कयूं असां। ऐं इन जे करे तव्हां ख़ुशि नसीब आहियो, भागन वारा आहियो। अल्लाह तबारक व तआला अव्हांखे इहा जेका आहे उहा ज़िंदगी जेका आहे नौजवानी वारी जेका आहे उहा ज़िंदगी नसीब कई आहे। हिकु दफ़ो मोहम्मद व आले मोहम्मद सलावत मा सल्ली अला मोहम्मद व आले मोहम्मद वजल फरजहुम। अॼु जो प्रोग्राम जेको आहे विलादत बासादत हज़रत इमाम अली अलैहिस्सलाम खाने काबा जी इन बाबरकत विलादत ऐं जश्न मौलूद काबा जी मुनासिबत ऐं बरकत सां जेको अॼु प्रोग्राम रखियो आहे, जश्न सिन तकलीफ़ जश्न सिन बुलूग। इन मुनासिबत सां जेॾीमहिल छोकिरो जेको आहे से 15 साल जो ऐं जेको आहे न्याणी जेकी आहे से 9 साल जी थिए त इस्लाम में इलाही फ़राइज़ जेका आहिनि उन्हनि जे बारे में अल्लाह जी बारगाह में पुछाणो आहे। लिहाज़ा इन खां पहिरीं अगरि निमाज़ न पढ़ंदा हुआसीं त रब जी तरफ़ों पुछाणो न हुयो। जेॾीमहिल 15 साल जो छोकिरो ऐं न्याणी जेको आहे 9 साल जी थी वञे तो उन खां बाद में वाजिबात जो पुछाणो आहे। तो लिहाज़ा इन प्रोग्राम के इख्तितामी मराहलन में दाख़िल करण जे लाइ प्रोग्राम जे आख़िरी ख़तीब हुज्जतुल इस्लाम मौलाना अमीर हुसैन रहमानी ख़तीब जामे मस्जिद अली के अर्ज़ कंदुसि त ज़ेबे मिंबर थियनि ऐं असांजे नौजवान नस्ल के पंहिंजे इलाही फ़राइज़नि के खां आगाह ऐं उन्हनि जी अदायगीअ जे लाइ तशवीक़ ऐं तरगीब ॾियारीनि। बर मोहम्मद व आले मोहम्मद सल्लल्लाहु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अला अहलिहा अम्मा बाद। क़ाल इमाम जाफ़र सादिक अलैहिस्सलातु वस्सलाम, बादिरू औलादकुम बिल हदीस क़ब्ल अन यस्बिककुम इलैहुमुल मुरजिआ। एक दफ़ो सलवात पढ़ो मोहम्मद वाले मोहम्मद जी ज़ात पे। अल्लाह माशाअल्लाह काबिल तारीफ़ आहिनि साईं हुज्जतुल इस्लाम वल मुस्लिमीन साईं ज़ुल्करनैन सिकंदर साहिब जिन, जिन्हनि ही कावशूं कयूं आहिनि, महिनतूं कयूं आहिनि ऐं मस्जिद इंतिज़ामिया वाक़ई हे लाइक़ तहसीन आहिनि जो बहितरीनु प्रोग्राम जेको हिन असांजे हिन मुआशिरे में हिन सॼो टंडे मोहम्मद ख़ान शहर में हिन क़िस्म जो जेको ही पहिरियों प्रोग्राम आहे। इन हवाले सां साईं खे सलाम पेश था कयूं ऐं साईं असां बि हौसला अफ़ज़ाई था कयूं। इमाम जाफ़र सादिक अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फरमाइनि था, तव्हां पंहिंजे औलाद खे हदीस जी तालीम ॾियो, इन खां पहिरीं जो दुश्मन अव्हांजे औलाद खे ॿियनि शयुनि सां जेको आहिनि गुनाह ॾांहुं मुतवजा करे। सन्ने बुलूगियत जे हवाले सां साईं जिन कुछ अज़कार करे चुका आहिनि, वरी मुख़्तसरन अव्हांजी ख़िदमत में कुछ ज़िक्र करणु चाहियां थो त सन्ने बुलूगियत यानी छा? यानी अव्हांजो उहो मरहलो जंहिं मरहले में अव्हां पंहिंजे हर कम जा ज़िम्मेदार आहियो। पहिरीं जेको कम पे कयो अव्हां ज़िम्मेदार कोन हो, लेकिन हाणे जॾहिं सन्ने बुलूगियत आहे त तव्हां पंहिंजे हर कम जा ज़िम्मेदार, यानी हाणे अव्हांजे मथां ज़िम्मेदारी जेका शरई अव्हांजे मथां अची चुकी आहे। हाणे उहो अव्हां ते आहे त अल्लाह तबारक व तआला जेके अव्हांजे मथां शरई ज़िम्मेदारियूं मुअय्यन कयूं उनखे कहिड़े नमूने सां तव्हां उन्हनि खे अदा था कयो। हाणे उहो अव्हां ते आहे। अल्लाह इंसान खे ख़ुदि मुख़्तार छॾियो आहे। हाणे उहो तव्हांजी मर्ज़ी आहे त लेकिन अल्लाह तबारक व तआला तरफ़ां हाणे अव्हां के अल्लाह तबारक व तआला उहा ज़िंदगी ॾिनी, इन ज़िंदगी में सन्ने बुलूगियत के तव्हां वञी पहुता त हाणे यानी छा, यानी पंहिंजी छा उहा ज़िंदगी
जेका ज़िंदगीअ में तव्हां हर कम जा जेके ज़िम्मेदार हो, यानी एहसास ज़िम्मेदारी वारी ज़िंदगी अवांजी शुरू थी चुकी आहे। यानी अगरि जेकॾहिं तव्हां ॻाल्हायो था त तव्हां ॻाल्हाइण जी पंहिंजी ज़िम्मेदारी आहे, उन जो तव्हांखे हिसाब किताब ॾियणो पवंदो। नज़र था कयो, ॾिसो था, उन ॾिसण जी बि तव्हांजी पंहिंजी ज़िम्मेदारी आहे, उनखे तव्हांखे हिसाब किताब ॾियणो पवंदो। उथण वेहण घुमण फिरण हर शइ जी अवां जे मथां हाणे ज़िम्मेदारी अची वई। यानी असां ॾिसूं बि उन जॻह ते जिते इस्लाम इजाज़त ॾिनी आहे, हलूं बि उन नमूने सां जेकॾहिं इस्लाम चाहे थो। असां अख़लाक असांजो उहो अख़लाक हुजे जेको अख़लाक असांखे मोहम्मद व आले मोहम्मद जिन ॿुधाए चुका आहिनि। लिहाज़ा ही जेका जवानी आहे, यानी बुलूगियत, यानी तव्हां जवानी में पहुता आहियो, ही तव्हांजी जवानी आहे। अल्लाह तबारक व तआला, ॾिसो ॿ शयूं आहिनि इंसान में, बचपनो आहे, जवानी आहे, वरी पोड़ो थी वेंदो। आइमा मासूम अलैहिस्सलातु वस्सलाम जी तव्हां सीरत पढ़ी करे ॾिसो, उनजा अक़वाल पढ़ी करे ॾिसो, क़यामत वारे ॾींहुं अल्लाह तबारक व तआला बचपने जो सवाल इंसान खां कोन कंदो, या पढ़ाइप जो सवाल कोन कंदो। इमाम सादिक जी हदीस आहे, रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त क़यामत वारे ॾींहुं इंसान खां जेको सवाल थींदो इन जवानी जे बारे में। इन जे करे इहा जवानी जेका अल्लाह तबारक तआला अवां खे अता कई आहे, अवां वटि अल्लाह जी अमानत आहे। हाणे ॾिसो त तव्हां इन अल्लाह जी ॾिनल अमानत में अमीन अवां केतिरे क़दर था बणिजो। तव्हां उन जवानी खे तव्हां कहिड़नि कमनि में बसर था कयो। क़यामत में बचपन जो सवाल कोन थींदो, छो जो तव्हां बालिग कयो, तव्हांजी ज़िम्मेदारियूं कोन हुयूं। लेकिन हाणे बालिग थिया, तव्हांजी ज़िम्मेदारी, इन जवानी जे बारे में अल्लाह तबारक व तआला अवां खां जेकॾहिं क़यामत वारे ॾींहुं असां खां सवाल कंदो त मूं हेड़ी भली तव्हांखे जवानी ॾिनी हुई, इहा जवानी तव्हां कहिड़नि कमनि में गुज़ारी। आया इहा जवानी जेका तव्हां अल्लाह जी अताअत में गुज़ारी, अल्लाह जी बंदगी में गुज़ारी, इस्लाम जेके अवां खे अहकामात ॿुधाइनि ऐं अहकामात ते अमल कंदे तव्हां ज़िंदगी बसर कई, या उहा जेका जवानी जेका आहे तव्हां अल्लाह जी राह खे छॾे, इस्लाम जी राह खे छॾे, दीन जी राह खे छॾे, उहा जवानी जेका आहे शैतानी कमनि जे पोयां तव्हां गुज़ारे छॾी। इन जे करे जवानी जे बारे में अल्लाह तबारक व तआला सवाल कंदो। ऐं इहा जवानी जी जेका नौजवान जी जेका इबादत आहे, इहा अहम इबादत सही आहे। रिवायतूं गवाह आहिनि, अल्लाह तबारक व तआला खे सभ खां वधीक पसंदीदा कहिड़ो शख़्स आहे? हिन मूंखे पोड़ो माण्हू पसंदि आहे, ॿारनि सां बि अहल बैत जो प्यार मिले थो, लेकिन अल्लाह खे इबादत कंहिंजी थी वणे? रब करीम खे इबादत, पोड़े जी इबादत कोन थी वणेसि, ॿार जी इबादत न, बल्कि मासू फरमाईंदा अल्लाह तबारक व तआला खे नौजवान जी इबादत वणे थी। हिकु जवान आहे, जवानी में अची करे अल्लाह जी इबादत करे थो, इहा जवान जी इबादत अल्लाह तबारक व तआला खे एतिरे क़दर वणे थी, तवज्जो कजो, एतिरे क़दर इहा जवान जी इबादत, नौजवान जी इबादत अल्लाह तबारक व तआला खे वणे थी त इहो नौजवान जॾहिं इबादत करे थो त अल्लाह तबारक व तआला इन नौजवान, इन जवान जी इबादत, इहो जवान चाहे मर्द हुजे चाहे औरत हुजे, मस्तूर हुजे, इन जी इबादत अल्लाह पंहिंजी जेको मुक़र्रब जेके फ़रिश्ता आहिनि, मुक़र्रब फ़रिश्ता, उन फ़रिश्तनि जे मथां अल्लाह इन नौजवान जी इबादत ते फ़ख्र थो करे। सो तव्हांजो मक़ाम मर्तबो केतिरो आहे। यानी अवांजो सजदो इहो मामूली सजदो न सम्झो, असां अल्लाह खे बारगाह में सजदो इहो असांजो मामूली सजदो आहे, या अवां को नेकी कम था कयो, को नेकी मामूली का नेकी आहे, न, बल्कि अवांजो इहो उहो अमल आहे जंहिं अमल ते रब करीम फ़ख्र थो करे पंहिंजे फ़रिश्तनि जे मथां। लिहाज़ा जॾहिं अवां जे अमल खे, अमल जे मथां रब करीम इहो फ़ख्र थो करे पंहिंजे फ़रिश्तनि जे मथां, ॾिसो मुंहिंजो इहो आबिद बंदो, नौजवान इबादत करण वारो, दुनिया जा ॿिया नौजवान जेके आहिनि ओ शैतानी राहनि में, को हिन वक़्तु होटलनि ते वेठो आहे, को किथे वेठो आहे, को सॼी राति अजीब कमनि में गुज़ारे, लेकिन ही उहो नौजवान आहे जेको न सभिनि शैताननि खे छॾे, बेदीनी खे छॾे, हाणे दीन जी राह में हिन कदम रखियो, मूं अल्लाह जी अताअत में पंहिंजी जवानी खे गुज़ारे रहियो आहे। लिहाज़ा अवां हाणे जेका इबादत था कयो,
इन इबादत ते अल्लाह तबारक व ताला फ़ख्र थो करे। केॾां था ख़ुशि नसीब आहियो, हाणे आयो कोन आहियो ख़ुशि नसीब, भागनि वारा आहियो कोन आहियो, जेको अव्हांजी इबादत ते अल्लाह नाज़ करे, जेको असांजो ख़ालिक आहे, जेको असांजो मालिक आहे, जेको असांजो राज़िक आहे, सभु कुझु हू ॾियण वारो आहे। हाणे उहो रब असांजी इबादत ते नाज़ करे त उहो नौजवान, हाणे जंहिं नौजवान जी इबादत ते रब खे नाज़ हुजे त उहो नौजवान केॾो भलो हूंदो। तव्हां अहिड़ा नौजवान थींदव बाबा, असांजूं बचड़ियूं अहिड़ियूं थींदियूं, इबादतूं कंदो न बाबा, इंशा अल्लाह ताला अव्हांजे मथां रोज़ा बि वाजिब थी विया। रोज़ो वाजिब, तव्हां रोज़ो रखंदव। माह रमज़ान मुबारक अचे पियो, रोज़ो नाहे छॾिणो। अगरि रोज़ो असां छॾींदासीं त असांखे गुनाह मिलंदो। निमाज़ हाणे वाजिब थी चुकी, असां निमाज़ उनखे बि तर्क न कयूं। असां यानी असांजे मथां जेके बि शरई ज़िमेदारियूं अची वियूं, असां उन्हनि सभिनी ज़िमेदारियुनि खे असां अदा कयूं। असां यानी हाणे तव्हां हिन मुआशिरे में अगरि ज़िंदगी गुज़ारियो था त हिकु ज़िमेदार इंसान थी करे ज़िंदगी था बसर कयो। हाणे अव्हांजी कहिड़ी ज़िंदगी शुरू थी? हिकु ज़िमेदाराना ज़िंदगी। भलो इंसान उहो आहे जेको पंहिंजी ज़िमेदारी खे अदा करे, जंहिंजी जेका ज़िमेदारी आहे। हाणे अव्हां जे मथां अल्लाह तबारक व ताला जूं बि ज़िमेदारियूं आहिनि, कुझु अल्लाह जूं ज़िमेदारियूं आहिनि, कुझु माउ पीउ जूं बि ज़िमेदारियूं आहिनि। अल्लाह यानी इबादत, अल्लाह जी इबादत वाजिब आहे, इबादत खे तर्क न कयो। रोज़ो वाजिब आहे, उनखे तर्क न कयो। ठीकु आहे, नमाज़ वाजिब आहे, उनखे तर्क न कयो। यानी जेके ॿिया जेके अल्लाह जे तरफ़ां वाजिबात आहिनि उन्हनि सभिनि खे तव्हां तर्क न कयो, इहे अव्हां ते वाजिब। ऐं ॿिया अव्हां जे मथां कहिड़ियूं शयूं वाजिब थियूं? वालिदैन जे हुकूकनि जी अदायगी, माउ पीउ जा हक़, उस्ताद जा हक़। ठीकु आहे, पाण ज़िमेदारी असां कयूं, माउ पीउ उन सां सुठे रवैये सां उन्हनि जो चयो कयूं, वालिदैन जो असां हुकुम मञूं, असां उस्तादनि जो असां एहतराम कयूं, असां उन्हनि जो अदब कयूं असां। ऐं इन जे करे अव्हां ख़ुशि नसीब आहियो, भागनि वारा आहियो। अल्लाह तबारक व ताला अव्हांखे इहा जेका आहे उहा ज़िंदगी जेका आहे नौजवानी वारी जेका आहे उहा ज़िंदगी नसीब कई आहे। हिकु दफ़ो सलवात पढ़ो मोहम्मद व आले मोहम्मद जी ज़ात ते। ठीकु आहे न बाबा, सचा हुजो, दीनदार हुजो, वॾी पोस्ट में तव्हांखे थी वञे, वॾो उहिदो तव्हांखे मिली वञे, पढ़ी करे वॾी तव्हांखे नौकिरी मिली वञे। हाणे वॾी नौकिरी त आहे, लेकिन असां वटि अदब ई कोन्हे का, अखलाक ई कोन्हे, इंसानियत न हुजे, पोइ उन वॾे पोस्ट जो कमु कहिड़ो? इन जे करे छा आहे, हींअर सां तव्हां पंहिंजी तरबियत कयो, इस्लाम जे उसूलनि खे तव्हां फॉलो कंदव त इनशा अल्लाह ताला रब करीम तव्हांजी मदद कंदो, असां सभिनी जी मदद कंदो इनशा अल्लाह ताला। लैसा लिल इंसान इल्ला मा सआ, इंसान कुझु कोन्हे सिवाय कोशिश। ऐं कोशिश कामयाबी जी कुंजी आहे। कोशिश करण सां सभु शइ मिलियो थी वञे, कोशिश न कंदासीं त कुझु कोन मिलंदो। हाणे पंहिंजी ज़िंदगी खे तव्हां कोशिश कंदो, पंहिंजी ज़िमेदारियुनि खे अदा कंदो, तव्हां इनशा अल्लाह पंहिंजी ज़िमेदारियुनि खे अदा कंदो त दुनिया में कामयाबी तव्हांजा कदम चुमंदी, त आख़िरत में बि अव्हांखे कामयाबी ऐं कामरानी अता थींदी। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दुआ जे लाइ गॾिजी करे हथ बुलंद कंदा। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद व अज्जिल फरजहुम इलाही बिहक़ ज़हरा व अबीहा व बालिहा व बनीहा। मुंहिंजा करीम अल्लाह, करीम करबला जे सदके, या अल्लाह हीउ जेको सुहिणो प्रोग्राम साईं वारनि सजायो आहे, हीउ प्रोग्राम पंहिंजे बारगाह अक़दस में क़बूल मक़बूल फरमा। इन प्रोग्राम करण में जिन मोमिननि तावन कया, उनजी रोज़ी रिज़्क़ में बरकत अता फरमा, उनजा ॾुख दर्द सभु दूर फरमा, उनजे मरहूमीन जी मग़फ़िरत फरमा। बिल्कुलु हिन नौजवाननि जे हौसला अफ़ज़ाई जे लाइ हीउ जेको प्रोग्राम कयो वियो आहे, रब करीम नौजवान खे पंहिंजा वाजिबात अदा करण जी तौफ़ीक़ अता फरमा। इन्हनि खे ज़िंदगी जे हर मोड़ ते कामयाबी और कामरानी अता फरमा। इन्हनि खे दीन इस्लाम जे अहकामात ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमा, वाजिबात अदा करण जी तौफ़ीक़ अता फरमा, नंढनि वॾनि जी इज़त करण जी तौफ़ीक़ अता फरमा, पंहिंजूं ज़िमेदारियूं अदा करण जी तौफ़ीक़ अता फरमा, क़ुरान करीम पढ़ण उन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमा। मुंहिंजा करीम अल्लाह ही मस्जिद जेके मोमिन आबाद कनि था, उन्हनि जे घरनि खे आबाद फरमा। या अल्लाह हिन मस्जिद में जेके मोमिनीन नमाज़ अदा कंदा या बचड़ा जेके इन क़ुरान करीम जी तालीम हासिल कंदा, हिन मस्जिद आबाद कनि था, उन सभिनी जी तौफ़ीक़ात ख़ैर में इज़ाफ़ो फरमा। साईं ज़ुल्क़रनैन साहिब जी तौफ़ीक़ात ख़ैर में इज़ाफ़ो फरमा। साईं जी महिनतूं कावशूं पंहिंजे बारगाह इलाही में क़बूल फरमा। असां सभिनी खे दीन इस्लाम जे अहकामात ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमा, नंढनि वॾनि जी इज़त करण जी तौफ़ीक़ अता फरमा, वाजिबात अदा करण जी तौफ़ीक़ अता फरमा, हराम कमनि खां महफ़ूज़ फरमा। असांजे नेक अमलनि खां इमाम ज़माना खे राज़ी और शाद फरमा। बार आका इमाम जो जल ज़ुहूर अता फरमा।
असांजी दुआऊं पंहिंजे बारगाह इलाही में मुस्तजाब फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउ दुआ बिहक़्क़ि मुहम्मद व आलिहि और बर मोहम्मद